દરેક નીતિની સામે કાયદાની રીતે ઉભો રહેતો SSK ન્યૂઝ ચેનલ સુરતના સિટીલાઇટ ખાતે આવેલ શિવ પૂજા કોમ્પ્લેક્સમાં જીમને સ્પામાં સર્જાય લગ્ની કાંડ મામલે કોર્ટે ત્રણેય આરોપીઓના વધુ બે દિવસના રિમાન્ડ મંજૂર કર્યા છે ઉમરા પોલીસે જેલ કસ્ટડીમાંથી આરોપીઓને ફરી પરત કબજો મેળવી તપાસ શરૂ કરી છે

પરંતુ તેઓને નામદાર કોર્ટમાં રજૂ કરતા પોલીસે સાત દિવસના રિમાન્ડની માંગણી કરી હતી કોર્ટે રિમાન્ડ નામ મંજૂર કરતા ત્રણેયને જેલમાં મોકલી આપ્યા હતા જેથી ઉમરા પોલીસે ફરીથી કોર્ટમાં સાત દિવસની રિમાન્ડ માટેની રિવિઝન અરજી કરી હતી જે મામલે ચૌદમી નવેમ્બર બે હજાર રોજ સુનાવણી થઈ હતી અને હવે આરોપીઓના બે દિવસના રિમાન્ડ મંજૂર થતા પોલીસ આરોપી સાથે રાખીને તપાસ કરશે જેમાં ગુનાવાળી જગ્યા પર સ્ટ્રક્ચરમાં ફર્નિચર ઇલેક્ટ્રિકલ પીઓપી વાયરિંગ કલર કામ ક્યારે મિલકત કોની પાસે કરવામાં આવી તે તપાસ કરશે તે ઉપરાંત માલિકો કબજેદારો સુરત પાલિકા ટોરેન્ટ પાવર અને ફાયરના કર્મચારી કે અધિકારીઓની બેદરકારી છે કે કેમ તેની આરોપી સાથે સાટગાડ છે કે કેમ તે તપાસ કરાશે सूरतपी सेटेलाइट एरिया में शिव पूजा शॉपिंग कॉम्प्लेक्सेस में आग लगी थी जिसमें दो महिलाएं जो सिक्किम की थी उनकी दुर्भाग्यपूर्ण और इस संबंध में इन्वेस्टिगेशन पहले ओरा पी आई कर रहे थे बाद में माननीय सी पी सर के द्वारा इन्वेस्टिगेशन ए सी पी जे डिविजन को ट्रांसफ़र किया गया है और अभी ए सी पी से इसकी तपास कर रहे हैं और इसमें अभी तक जो तीन आरोपी थे जिनको अटक किया गया था पहले नामदार कोर्ट में उनका पुलिस कस्टडी हमने मांगा था लेकिन नामदार कोर्ट ने वो हमारे एप्लीकेशन को रिजेक्ट कर दिया था बाद में उसका रिविजन अप्लीकेशन किया तो नामदार सेशन कोर्ट ने अप्रूव किया है और अभी दो दिन का पुलिस कस्टडी है वो तीनों आरोपी वसीम शाहनवाज और का आज नामदार कोर्ट ने अप्रूव किया है और दो दिन उनसे पूछताछ की जाएगी अभी तक हम लोग जिनके जितने भी बैंक खाते हैं उनकी हम लोग तपास कर रहे हैं उस सम्बन्ध में बैंकों को रिपोर्ट दिया गया है उनकी रिपोर्ट आना भी बाकी है सूरत महानगर पालिका को रिपोर्ट के लिए बोला गया है कि उसका डिटेल रिपोर्ट तैयार करके वो दें तो ये रिपोर्ट आना भी बाकी है वो एक या दो दिन में प्रोबेबली आ जाएगा इलेक्ट्रिक इंस्पेक्टर ने विजिट किया था वहाँ पर उनका डिटेल रिपोर्ट है वो भी अभी आना बाकी है लॉरेंट पावर की तरफ से वहाँ पे विजिट हुआ उन्होंने अपनी रिपोर्ट में लोड के बारे में उनका ओपिनियन था तो उसमें वहाँ पर कोई भी खामी लोड संबंधित नहीं पाई गई है हिस्पाफ और जिम के जितने भी कागजात हैं वो लोग हम लोग वेरीफाई कर रहे हैं जिम की जो प्रॉपर्टी है उसके पुराने ओनर भूपेंद्र भाई पटेल है उसका स्टेटमेंट लिया गया है और अभी जो जिम वर्तमान में जो जिम का ओनर है अनिल गुप्टा तो नोटिस दिया गया है और अनिल गुप्टा ने अपने वकील के माध्यम से रिप्लाई सबमिट किया है कि सूरत से बाहर होने के कारण तो और, आ, हो, वो 16 तारीख को आपकी और इन्वेस्टिगेशन जुड़े दर एक नीति निशा में कायदाने तो एस एस चैनल